तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मैं अरुण पैगंबर, बड़ दिन बाद मोर यूट्यूब चैनल पैगंबर ब्लॉग्स में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ। अउ साथ में नूतन यादव हे, मोर छोटे भाई। तो संगवारी हो, आज हमर कार्यक्रम हे मुरेठी सिलतरा में। अउ बहुत दिन बाद आज ब्लॉग बनावत हूँ, तुमको लागे। अउ तोर लुगरा के अचरा मा मैं रहिहौं बंध के। तो संगवारी हो, हमन जल्दी आ गेन, काबर कि तैयारी भी करना हे। अउ हमर अनिल भैया, हमर मैनेजमेंट टीम, माधव अउ संजू, नौजवान दो हमर देश के झंडा के बगल में बैठे हे। अउ लइका मन हे, अउ नोनी मन ओती प्रैक्टिस करत हे, आप मन ला दिखात हूँ। ये बहुत अच्छा चीज होथे, काबर कि कार्यक्रम के एक दिन पहली, दो दिन पहली प्रैक्टिस लगे रहिथे, ओकर से कार्यक्रम बहुत अच्छा जाथे। तब संगवारी हो, अभी गाड़ी आए नहीं हे, ओकरे तैयारी चलत हे। तो गाड़ी फोन लगाए ना, हमर मैनेजमेंट टीम के हेड मन, हम भाई मन आही, ओकर बाद जाबो हमन। तो मिलथन गाड़ी आही तब। संगवारी हो, हमर गाड़ी भी आ गे, अउ गाड़ी में सब हमर प्रॉप अउ जो हमर पर्सनल सामान, ये सब चीज पैक होथे, पूरा इंस्ट्रूमेंट। अउ ये हमर गाड़ी हे, बैठ के। अउ हमर पायलट भैया, गुलाब भैया हे। कैसे हो गे गाड़ी ह? डीजल वीजल डालत हे? पानी कम हे, पानी भर डालना हे। पानी कम हे कहाथे, वो हमर माधव मैनेजमेंट ऊपर में सब लगे अपन काम में। बाहर से मिस्त्री। ये बाहर से मिस्त्री हे लड़का, सीखा थे मतलब। का रे बेटा, काम आते नहीं काम करे बर? तो थोड़ा सा प्रॉब्लम आ गया है गाड़ी में। क्या प्रॉब्लम क्या है? मतलब प्रॉब्लम का नाम बताइए ना। इसका कूलिंग पानी का वो ढक्कन जाम हो गया, उसको निकाल रहा हूँ। ढक्कन जाम हो गया बोल रहा है, तो ढक्कन को निकाल रहा है। तो बस संगवारी हो, सामान पैकिंग के बाद हमन निकलबो। तो संगवारी हो, हमन अब कार्यक्रम में जाए बर निकलत हन। कैसे बाचा? सब जन गाड़ी में बैठ चुके हैं, तो चलो। तो संगवारी हो, सफर के दौरान अभी हमन बीच में रुके हन चाय पिए बर, अउ हाँ, हमर सबो लइका मन अभी चाय पीबो। अउ हमर नेवी भैया, छोटे डायरेक्टर हमर। चाय पिए बर। हाँ, अउ कैमरामैन हमर बड़े भैया कैमरामैन बने अभी। अउ भांचा दिन भर मोबाइल वाला हरे। भांचा देखा तो राई। हाँ, तो बस संगवारी हो, चाय पीबो। संगवारी हो, हमन गांव में आ गए हन, आप मन देख सकत हो मड़ई लगे हे। अब मड़ई में इतना ज्यादा भीड़ है कि हमन गाड़ी बड़ा लेन दे में निकालत हवन। माहौल बहुत ज्यादा है। संगवारी हो, हमन कार्यक्रम स्थल में आ गए हन अउ हमर साउंड वाले भाई मन सब अपन अपन साउंड सेटअप करही, तो साउंड उतारत हे। अउ भांचा ऑर्डर देवत हे। अब आप मन ला मंच दिखात हूँ, ये हमर आज के जो मंच हे। तो संगवारी हो, ये हमर आज के स्टेज हरे अउ यहाँ हमन ला प्रस्तुति देना हे अउ भाई मन सब साउंड सिस्टम लगात हे। अउ ये ग्रिल रूम हरे, सेम वो साइड भी ऐसे। तो आज के प्रस्तुति यहीं होना हे। अउ अभी मड़ाई हे, तो मड़ाई में बहुत ज़्यादा भीड़ हे अउ कार्यक्रम टाइम अभी लेट हे, तो अब मिलथन फिर तैयारी में। तैयार हन, अब जावत हन स्टेज में। कैसे भांचा? Ready to fire. तो संगवारी, हमन अभी साउंड सेटिंग करबो। अउ आज मुख्य अतिथि धरसींवा के विधायक अनु शर्मा जी आही कहाथे। त सब ओकरे तैयारी में लगे बात। संगवारी हो, अनु शर्मा जी के आगमन हो चुके हे। साथ ही हमर क्षेत्र के जिला पंचायत सदस्य, हमर आदरणीय बड़े भैया श्रीमान हरिशंकर निषाद जी ला सादर में आमंत्रित करत हूँ। बात कहे बर आए हंव, आप सब झन के सामने शीश झुकाए बर आए हंव, प्रणाम करे बर आए हंव। हाँ, तो ये देख लो संगवारी हो, पानी गिर गे, अनुज भाई आए रहिसे, ओकर स्वागत के करत ले पानी ह गिर गे, अउ समय हो गे हे अभी लगभग 12:45 कथे गा, 12:45 हो गे हे, अउ अभी कहीं चालू ही नहीं होए, तो काला देखा डरबो हमन, बता तो। संगवारी मन, जैसे एक रिदम बजाए, ओकर बाद लाइट ऑफ हो गई, जनरेटर भी चलत हे अउ बहुत ज्यादा बारिश होवत हे। कैसे राकेश? पानी के नाम से बहुत ज्यादा हौच पौच हो गया। वो हौच पौच काबर होथे राकेश बताही, राकेश बता कुछ। यहाँ हौच पौच ए नाम से हों संगवारी हो कि काबर कि उतना टाइम में मैं नहीं आए रहूँ और मैं जस्ट अभी पहुँचत हूँ। और पानी गिर गया। हौच पौच हो गया और बहुत ज़्यादा एकदम का कहते हैं, उल्टा वाली, कबीरदास की उल्टा वाली। और बरसे ला कमरा, भीगे ला पानी हो गए। भीगे ला पानी हो गए। हाँ, इसलिए। आप बताएं भाचा, हौच पौच काबर हो गए, काबर इतना पानी वानी गिरा था? मैं का कहूँ काका? चलो। और नहीं भाई, अतका टेंशन में है कि जल्दी जल्दी कार्यक्रम चालू करवा, लेकिन कार्यक्रम में कैसे चालू कर रहे भाई? पानी गिरतेच हे बहुत ज़्यादा। और संगवारी हो, अभी लाफर के टाइम चलत हवे। और ये फर्स्ट फेज में तो हमन शूटिंग करे इतना बिजी रहिथन और लाफ्टर के तरफ हम फ्री होथन। बुद्धि विकास केंद्र। का होथे? देसी दारू दुकान। हमले बढ़िया केंद्र होही कहाँ? त ते फेर भी कहा कि गांव में अतका बड़ मेला मड़ई होथे हो। भाई अरुण पैगंबर जी, राकेश पैगंबर जी और विक्रम पैगंबर जी, आप तीनों जन मंच में आओ। हाँ, ये हमारे छोटे भाई है। सीधा कूद के जावे ते है ना। अरुण पैगंबर जी। हीरो टाइप से। आप मतलब बता देना चाहत हूँ, लोक प्रयाग परिवार के जतना गाना है, ओला इही लिखे है और पूरा संगीत में इही सजा है। आप मतलब बता दो, जेन पीछू डहर बैठ के बेंजो बजात है, जेकर आवाज में आप सब सुनत हो, ये भाई अरुण पैगंबर जी है और तीनों भाई में से मंझला भाई है। एक बार जोरदार ताली हो जाए हमारे भाई अरुण पैगंबर जी बर। ये है विक्रम पैगंबर जी, तीनों भाई में से बड़का भाई है और आज एकर जन्मदिन घला है। एक बार जोरदार ताली हो जाए। और ये संगीत ला सजाथे और ओकर ताल ला सजाए के काम एकर कंधा में रथे। पूरा ताल ला सजाए के काम, संवारे के काम ये बड़का भाई के कंधा में है। तो ये तीनों भाई में से सबले बड़े भाई है, जेकर नाम है विक्रम पैगंबर। एक बार जोरदार ताली हो जाए विक्रम पैगंबर बर। और वो नान्हे के में तीसरा नंबर के भाई है, लेकिन सबले बड़का वही दिखत है। और एकदम उतलई लइका। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, छत्तीसगढ़ के नामचीन संस्था लोक अर्जुंदा, जैसे टीम मन के जेकर सिद्धहस्त तबला वादक है, ऐसे होनहार जे हमर पूरा टीम के जे रिदम सेक्शन ला संभालथे, वो भाई राकेश पैगंबर जी है। एक बार जोरदार ताली हो जाए राकेश पैगंबर जी बर। और तीनों भाई के ही कंधा में है लोक प्रयाग परिवार के जो म्यूजिक है, गीत है, संगीत है। एक बार तीनों भाई बर जोरदार ताली हो जाए। और परिचय के क्रम ला आगू बढ़ावा, मंच में आमंत्रित करत हूँ सुधा साहू जी ला। एक बार जोरदार ताली हो जाए सुधा साहू जी बर। ये हमर छोटे बहिनी है सुधा साहू जी, जेकर अभी आवाज का बखूबी आप सब पावत रहे हो। आप मन ला मैं बता देना चाहत हूँ, भाई नेमी साहू जी हमर लोक प्रयाग परिवार के मैनेजर है। आदरणीय राकेश साहू जी संचालक है, लेकिन ओकर अनुपस्थिति में पूरा टीम ला नेतृत्व करथे, जे पूरा लेके चलथे, वो भाई नेमी साहू जी है। और हमर लोक प्रयाग परिवार के जे मुख्य स्वर है, वो भाई नेमी साहू जी है। एक बार जोरदार ताली हो जाए ऐसे सिद्धहस्त कलाकार बर। हमारे अभी 5:30 हो गए। ओ, चाय बाटी बना कि गंजी में? मिला लाल के बना। अरे चाय बन जा। अरे गंजी बना, चाय कप में बना, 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 ला, दे, या। अरे चाय बन, चाय, पीना भाई, पीना है, बना। कैसे कर सकते हैं हम? कभू पीबे जी? अरे पीबा जी, बना। तो सुन ना जी। काय? बोर के पानी बनाओ कि नल के पानी? सेप्टिक के पानी ला के बना। हमर कार्यक्रम सफलतापूर्वक संपूर्ण हो गया। वो सफलतापूर्वक संपूर्ण एकर सेती होए, काबर कि बहुत ज्यादा पानी गिरे। वो आज हमर बड़े भैया बिक्कू के बर्थडे हरे, तो हैप्पी बर्थडे बिक्कू। आपले बर्थडे विक्रम भाई। आपले बर्थडे विक्रम भाई। और नूतन भाई बहुत अच्छा कीबोर्डिस्ट है भाई। ऐसे हेल काबर लास्ट में बोला था। लास्ट। अब डाउटफुल। महूँ लगथे एक बार सिंधी भी कार्यक्रम में। और हमारे कुमेश, लोक प्रयाग के सबसे कठिन तबला वादक, अरे ढोलक वादक के बर्थडे, जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं। और कुमेश अपन मनोइच्छा से, मनोकामना का बोलना चाहिए, मनोइच्छा से विक्रम भाई ला अपन आईफोन बोले रहिसे। आईफोन 13 ला गिफ्ट करत हे, काबर कि वो 15 लेने वाला है। ठीक है साथी, अब ये अबूझमाड़ व्यक्ति। How do you do? English नहीं बोले यार, मन हुआ है बोलते। और मामा जी के जूता जो बीपी पार यूज करिस हे, बहुत ज्यादा खराब करके रह चुके हैं। दिखा का तो जूता में। मामा जी आज बहुत ज्यादा भाव विभोर हो गइस हे, इतना ज्यादा भाव विभोर हो गइस हे कि ओकर आँख से एक आंसू भी नहीं गिरिस हे। और छोटू हिसाब किताब भी थी। ठीक है, अभी कंटिन्यू कार्यक्रम है दोस्तों। और मौसम भी एकदम खराब है संगवारी, आप मन देख सकते हो, अभी पानी बरसत है छोटे छोटे। और सब हमारे जितना भी प्रॉप और अपन जो पर्सनल बाइक है, ये सब हम रमेश देवदास की निगरानी में ऊपर पूरा पैक होत हे। हाय कुछ नहीं हो बेटा, चुपचाप काम कर, चल। सब काम कर ले साले, लेकिन ये चपरासी का मत कर, इधर ही दूसरे वाला है।